गांगू जात हंव। मैं मामू घर जात हंव। चला, आप लोग भी जाना का? तो चला, बाय। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के हमर ब्लॉग चैनल में स्वागत हे। तो मैं आज जात हंव मोर मइके, आप मन ला कुछ खुशखबरी सुने बर मिलही। तो आप मन हमन के वीडियो के अंत तक बने रहिहा। अउ आप मन पूछथा ना कि भाभी आप कहाँ के या कहाँ के रहने वाला है, तो आप मन ला पता चलही कि मैं कहाँ के या कहाँ के रहने वाली हंव। अउ चला हमन के वीडियो में अंत तक बने रहिहा। आज आप मन ला का का खुशखबरी सुने मिलही अउ का का देखे मिलही। अब कते चालू हो? तो हमन ला रास्ता में पेट्रोल पंप दिख गे, तो पहले पेट्रोल भरवा लेथन कहिस तुम्हर भैया। अब वो पेट्रोल भरवा चल दिस, ओकर आत तक ला थोड़ा मैं मोर बेटी विधि मस्ती कर लेथन। देखो मोर बेटी कत्ता मस्ती करत हे। कैसे करबे बेटू? ओमा चढ़बे? जा, चढ़ जा। तो तुम्हर भैया पेट्रोल भरवा के आ गे। अब चला हमन निकलत हन आगे। देखा संगवारी हो, हमन ला रास्ता म राजस्थानी कढ़ैया मन दिखिस हे, बहुत सुंदर सुंदर दिखत हे। तुम्हर भैया के तो मन लगत हे कि लेबो कहूँ। अब देखा कैसे हेवय रेट ह त। पसंद आही त लेबो, नहीं पसंद आही त फिर आगे निकलबो। तो बर्तन वाला भैया से मोल भाव करत हे। देखा कैसे वजन तौलत हे तुम्हर भैया ह। ओकर चेहरा देख के तो लगत हे पसंद नहीं आते रेट ह बर्तन हिसाब से। तब जात हन हम, अब तुम्हर भैया ला का पसंद आ? अच्छा, तावा पसंद आ गे। अब तावा ल देखत हे, अब वो पसंद नहीं, तब निकलत हे। बर्तन देखत देखत मोर कान के बाली घूम गे हे। तो देखा संगवारी हो, सरसीवा हम पहुँच गए हन। अउ ये हरे मोर बड़ी डेढ़ सास मन के घर। चला आप मन ला बतात हन कोन कोन हेवय घर में ते। जी, ये बड़े भैया है हमर, विधि के फूफा जी, बड़े फूफा जी। ये ह एमन के घर है। अउ हॉल में तो कोई नहीं दिखत हे, सब आंगन तरफ हे काय। ये नाइटी में दिखत हे ते मोर छोटे डेढ़ सास हे दीदी। ब्लॉग डालत हन ते का रे? ये हरे ओकर बेटा गोलू मोलू, बहुत हंस रहा है संगवारी हो ये ह। बेटू, ये दादा, कैसे चुंदरू? ये, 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 ये। देखा था कैसे चुंदरू, हाँसत हे। चुंदरू। ओ, हाँ, हाँ, हाँ। अउ ये हरे हमर भांची, हमर भांची के बेटा, जेकर गोद भरई में आए रहेन हमन, वीडियो डाले रहेन। अउ ये हरे मोर बड़ी डेढ़ सास, जे छत तरफ से आत हेवय। आ देखा, विधि के पापा अपन लैपटॉप ला निकाल डारिस, ओकर दीदी ल देखात हे, ले हा कहिके। आ मैं खेलात हंव मोर गोलू मोलू भांचा ला। देखिया त कत्ता हंस रहा है, कैसे हाँसी तेला। वही देख खिलखिला जात हे। देखा संगवारी हो, अब ओकर मामू ह ओला खेलाए भिड़ गे हे। ओकर जगह देखा त कत्ता हाँसथे। हाय दे रे, ओकर ऐसा भी बोला, देखा था मामू भांचा के प्यार ला, कैसे खेल खेला के हाँसत हे। ओकर जगह हमन जगह ओसना नहीं हाँसय। दादू, ही? ही? दादू। वो देखना तो। देखा, 5 महीना के बच्चा है, तभो ले कत्ता मस्त गोलू मोलू हेवय। अउ देखा मोर बेटी विधि, मोर बेटी ओकर बेटू ला पैसा धरात हेवय। अब कत्ता पैसा धरात हे विधि ह। कोला पाएस बेटू? तो बेटू ल पाए हे। बेटू, मोर बेटी अत्ती छोटे उमर में देखा बुआ बन गे हवय, ओकर बेटू ल पैसा धरात हे। अउ धराय नी जानिस तो मोला बुलाइस हवय, मम्मी आ कहिके। ओ दे, अब मैं ओकर साथ धराय लागिहँव। अउ मैं बन गे हँव दादी। मैं ह ओकर छोटे बच्चा के दादी हूँ। देखा, अत्ती छोटे उमर में मैं दादी बन गे हवँ। ओ दे, धर डारिस, देखा था। आजकल के लइकन होशियार गा, धर डारथे। पहिली के मन 1 रुपया नी पात हे, अभी के मन 5500 पात हे। चल बोल जी। तो देखा संगवारी हो, चल हमन सबसे मिलजुल कर डारेन, अउ ओ दे विधि ओकर बुआ मन ला बाय बोलत हे। चल जी। चल ना, चल ना। तो चला, अब हमन निकलत हन। आप मन ला बताबो अब। अच्छा। चलो, हमन निकलत हन। हमन नया कान के पहन डारेन। देखिया संगवारी मोर बेटी। मैं गांगू जात हूँ। मैं मामू का जात हूँ। चला, आप लोग भी जाना था। तो चला आगे दे। बाय। देखा मोर बेटी, देखा मोर बेटी कत्ता चटर्री, कैसे चटर चटर करत हे। अब हमन पहुँच गए हन भटगांव। अउ ये हरे बिलाईगढ़ भटगांव के बीच के रास्ता, पेड़े पेड़ हे, बहुत सुंदर दिखथे रास्ता। आप मन ला रील बनाए होही ते आ जाओ। त अब हम फाइनली पहुँच गए हन पौनी। ए पौनी के मेन रोड हे, वो सीधा रोड ह जाथे बिलासपुर, अउ ये हरे पौनी जाए के अंदर वाला रास्ता। त चला संगवारी, लइका मन के छुट्टी हो गए हे तो। अउ ये हरे पौनी के बस स्टैंड, देखा तो दुकान मन खुले हे अभी। एती फल वल के दुकान हवय, एती ठेला वेला हवय, गुपचुप चाट मिलथे। ये हमर गांव के बड़े स्कूल हे, बॉयज स्कूल। अउ ये साइड में भाभी भैया, मोर छोटे बहन, ये मन दुकान आहे, कुछ खरीदत जैसे लगत हे। त चला हमन चली अपन घर, हमन ला बतात हन। ये हरे हमर घर जाए के गली। ये दवा फाइनली हमर घर पहुँच गए हन। अब चला दिखात हन घर में कौन कौन हेवय अउ का का करत हे। ये देवा हमर घर पहुँच गए, सब बैठे हे, मोर बुआ, दादी, चाची, ओ देवा तुम्हर भैया सबके पाँव परत हे लाइन के बाहर। त संगवारी हो, ये हरे मोर बड़े भैया, ए मोर भाभी, एकरे डिलीवरी टाइम आ गे हेवय, जेकर बर हमन रीमापार से पौनी आए हवन। चला आगे ते अउ कोन कोन हे घर म, तेला बतावत हवं आप मन ला। ये हरे मोर भतीजिन, अउ ये हरे मोर बहन, ए ह चाचा के बेटी ए, ए मोर बहन ए मोर बाद के। ए ह अभी का खाना बनात रहिस हवय, ए खाना पीना ल बहुत टेस्टी बनाथे संगवारी हो। चला देखात हवं ते अउ कोन कोन हेवय। ये दो देखा, सब परिवार मन बैठे हेवय। तो संगवारी हो, बाकी वीडियो ला हमन शूट करे नहीं पाएन, का भाभी के दर्द 5 बजे से चालू हो गइस हे। देखा, हमन हॉस्पिटल पहुँच गए हवन। अब देखा हॉस्पिटल में कौन कौन आए हे। त ये दो मोर बेटी हे, जात हेवय। ये दवा सब हेवय, ये दे भाभी ह, भाभी घुमात हे, भैया पकड़े होला। ये दवा बाकी अउ सब झन मन बैठे हे। ये भाभी के बड़े भैया हे, जेन ह उहू सुनिस हेवय त आइस हेवय। ये दवा तुम्हर भैया हे मेर बैठे हेवय। देखा बिचारा रात भर सोए नहीं, परेशान हो गए उहू ह। ये दवा एती बैठे हे मोर चाची हे, ये मोर भाभी के छोटे भाई हे, अउ ये मोर बहन हे, सबसे छोटी बहन, ये मोर भाभी के बेटा हे, दूसरा वाला भाभी के। त वीडियो म अंत तक बने रहिहा संगवारी हो, अउ आगे का होथे, कइसे होथे, कतना टाइम लागत हे, तेला आप मन ला बताबो हमन। अउ का होथे, तुहू ल बताबो। तो देखा संगवारी हो, मोर भतीजिन होइस हेवय। मोर बड़े भैया कमरनाथ में ओकर बेटी है, से दो। देखा कतना सुंदरी मुकान के दो। आज सुबह होइस हे 7 बज के 50 मिनट में, और हमन देखा हॉस्पिटल में भी हवन, बेटी ले मोर पाए आए हैं। देख तो, देख, देख। टाटा। ये तो ठोको। टाटा। छू ना, छुआ ना दो। जान छू, जान छुबे, जान देख, छू ना, छुआ दो, जान कर। देख, जोर से जान कर। गोदी में टाइम लिखा है। बना के दे दी छोड़। ये कब डाला रे? काका, इधर। भाभी के। हाँ। ओकरा कोला का, वो तो जुराब पहिने रहे। पाए नहीं, ये कलर है, ऐसा करके निकल गया। दादू के ला। बोला कहाँ था, ऐसे करके पैर में छुआ ही। चला करी। कहाँ ना, मैं पूजा नहीं करूँ। लक्ष्मी कोई कलर लगा के कुछ डाले हैं ना। पानी, पानी में। त ये वीडियो बनाते मन धरा। ए, नहीं लागे नूतन हवा। हाँ, धरे। दइयो कर मुंह देख तो कैसे निकल। पाए गए क्या? अरे, हाँ, कर मुंह दे। ना। चला, चला, कर बोल, ऐसे कर। हाँ। रुकना। रहन देना, वो देना नहीं। मोजा रहन देना। छुआही दन ढलगाही वो लइका। ढलगाही। ऐसे ढलगाही। हाँ, ढलगा दे वो। अरे, कड़का गोड़े दादा रे। ओकरे के हाथ गोड़ होई। ओकर दादा तोड़ के गोड़े। तो गोड़े से होते हैं। ओकरो गोड़ होते तब तो लंबा है। चल चिन्हा कर। हाँ, ये पानी, पानी हो गई। लेना तो आ जाइए। नहीं कछु है। ज्यादा ये कलर, कलर हो जाही कहि के। ए दादा रे, मोर बेटी है रे। ये करनी। हाँ। इसमें बेटी ठंडा लागे रानी में। ले हे, काय तेल धन पानी। कलर। ए, ए, ए। नहीं, लगी। लग गया, चल, भैया, चल, चल। लो, पति लो, लो। चलो, हाँ, उठाओ, ज्यादा लग जी, पर मतलब कल ही नहीं कि कम कर दे। चला जी। भले चल। चल। वो बक्खे ना, चला, बक्खर चला। ले पैर के चिन्हा राखथे ते बढ़िया है वो। मैं सादा रंग के रुमाल कहत रहे। हाँ, तब। चाहे गमछा। धारा धीरे धीरे। रे, ई मन पिछवा रेंगा तू। चला, चला, आवा। मोर बेटी ल बता लेगा तो तोला देखा दो। आगू में रहते तो फोटो आती। ए, मोर बेटी पिछवा गे रे। साड़ी पहना। चला, चला। कैमरामैन ह ज्यादा वजनदार हो गए, एक हाथ में ला धरे, एक हाथ में कैमरा, समझ नहीं आ। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब मिलबो हमन आप मन ला अगले ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।